जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान के साथ में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, सुबह के अभी 9:30 बज चुके हैं और मैं रेडी नहीं होय हूँ, कंघी करहूँ, अभी बाल सूखत था। और मैं कहीं जात हूँ, कहाँ जात हूँ, मतलब ना आप मन ला ना नेक्स्ट व्लॉग में पता चल जाही। लेकिन अभी तो कोई नहीं जाते, मैं बस जात हूँ। मम्मी मन, भाई भाभी कोई नहीं जाते, मतलब मैं ह अकेला जात हूँ पहली बार, मतलब फैमिली से अकेला जात हूँ ना। अभी तक, आज तक ऐसे नहीं हो कि मैं अकेला गे हूँ, ऐसे ना काकरो साथ भी नहीं, ना कुछ भी नहीं। पहली बार ऐसे कि अकेला जात हूँ, मतलब आदत डाले लगथे संगवारी हो। ऐसे कोई ये नहीं रहा है, नहीं कर सकन वाले बातें नहीं कि नहीं जा सकन वाले। जाबे त खुद ब खुद आदत हो जाथे और हिम्मत भी आ जाथे। और मैं तो जात हूँ, तब मोला ठीक लगत हे। मतलब ऐसे नहीं है, मतलब थोड़ा डर भी है कि अकेला जात हूँ ऐसे करके। मतलब फैमिली रहथे त एकदम बिंदास रहबे ना, फैमिली हवे त ओमन ह देखी वेखी ऐसे करके कोई टेंशन नहीं रहा। और फैमिली नहीं है ना तो मतलब हवे भाई फैमिली, लेकिन अभी मोर साथ में नहीं जाते, तो थोड़ा टेंशन है कि खुद के मतलब ध्यान खुद ला रखना है। और सामान वामान सब चीज़ का, मोर सामान पैक हो चुके हैं सब चीज़ ह। और अभी तो मैं ह कंघी उंघी करहूँ, गाड़ी आने वाला है। ट्रेन ह कम से कम 11 बजे के ट्रेन है और पता नहीं हमन के बजे पहुँचबो। आज तो नहीं पहुँचन, कल सीधा पहुँचबो, कल शाम तक या रात तक में पहुँचबो। और मैं नाश्ता कर चुके हूँ और बहुत दिन बाद ब्लॉग बनात ना तो अउ निकलत है ऐसे, लेकिन कुछ बोल नहीं पात हूँ। तो आप मतलब बाद में मिलता संगवारी हो, मैं जाऊँ तब, ठीक। संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ, स्कार्फ ओढ़ ले हूँ, एकदम गर्मी बहुत ज़्यादा ही। अब मम्मी फोन लगा रहिस हे, तुलसी चौरा पाँव पर के जाबे ऐसे करके, तभी मैं पाँव पर हूँ, जब निकलहूँ तब। और मोर सामान, मोर बैग एती है और एक ठो बड़े वाले ट्रॉली बैग एती है। अभी मार्केट गए हूँ, मार्केट अच्छा होके खुल गए है, मतलब ताला नहीं रहिस ना, ताला लगाए लगी बैग में ऐसा करके तो गे रहूँ। अभी मैं जूता पहनत हूँ। मैं खाना नहीं बना हूँ, रोटी सब्जी ले जाए बर बना हूँ। मम्मी मन पता नहीं कितना टाइम ही, ओमन काम से कहीं बाहर गए हैं, सुबह ही गिस ओमन ह। और मैं ही बस रही हूँ तो मोर बर ले जाए बर बना हूँ और दो ही ठो खा हूँ, बचे ही है बहुत सारा। बहुत ज़्यादा गर्मी। मन झगड़ा होत, पता है, मन बाजू वाले ऑटो वाले अभी तक नहीं आए, ओकर सेती हमर मन के देरी होत हे। और 10 बज चुके हैं, 5 मिनट बचे हैं। तो संगवारी हो, हमर जर्नी स्टार्ट हो गए है और सुबह के टाइम रही 10 बजे और हमन ऑटो से जात हन स्टेशन तक। काबर स्टेशन थोड़ा दूर है, 15-20 मिनट के रास्ता है, तो कोई छोड़ने वाला भी नहीं रहिस हे, तो हमन ला ऑटो से जाए लगिस हे। ओकर बाद आप मन ला आगे के व्लॉग में भी देखे ल मिली कि हमन कहाँ जाबो ते। संगवारी हो, हम बैठ चुके हैं ट्रेन में। देखो संगवारी, आगे चाकू निकाल रही। अरे देखो नेहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन घूमे ले जात हन। संगवारी हो, हार नहीं है तो। हाँ, संगवारी हो, ये हमन ना पावर हाउस ला पार कर रायपुर पहुँचने वाला है। रायपुर जस्ट पहले के वीडियो हरे, मोबाइल पता नहीं बना लेता ऐसा करके पूरा कैप्चर कर दिया हूँ वीडियो में जितना भी, लेकिन काट उट के एडिट करे लगा संगवारी हो। और ये शाम के टाइम में जब हमन छत्तीसगढ़ पार कर चुके रहे तब के हरे वीडियो, थोड़ा थोड़ा मतलब मैं वीडियो बना बना के रखे हूँ ताकि मोमेंट याद रहे कि यहाँ पहुँचे रहे हूँ ऐसा करके। और कोई तो नहीं गे रहिस हे, मैं ही बस गे रहे हूँ। और वो दीदी गे रहिस हे, पड़ोसी वाले दीदी हा, और पड़ोसी वाले एक झन बहन गे रहिस हे। और कौन कौन ट्रैवल करथो तैसे सब वीडियो बनाथो। मैं तो पहली बार बना हूँ वीडियो, घर में वीडियो बनाथो ना तो बहुत मोला वो लगथे कि मैं बनाऊँ कि नहीं बनाऊँ, मतलब सेफ्टी ज़्यादा जरूरी रहथे मोर लिए, अपन ला सेफ रखना है ऐसे टाइप के। तो ओकर वजह से मैं ह वीडियो ज़्यादा नहीं बनाऊँ। और चलता ट्रेन में मतलब हाथ बाहर निकालों, लेकिन अभी भाई नहीं रहिस ना, ओकर वजह से मैं वीडियो सब ला बनाओं ना। मोर भाई बिल्कुल भी ये सब के लिए ना, यह नहीं करे कि वीडियो बना ले, ऐसे कर ले, ऐसे कर, बहुत मतलब सेफ्टी से जाए, ऐसे करे। और मोला बहुत अच्छा लगत रहिस, ऐसे ट्रेन सब चलत रहिस हवे, मतलब राउंड में देखे हूँ मैं पहली बार ऐसे कि चलत ट्रेन है और अपन खुद बैठे हूँ ऐसे वाले ना, मैं कभी नहीं देखे रहूँ, तो मोला बहुत अच्छा लगत रहिस। दीदी बोलत रहिस वीडियो बना ले ऐसे करके, तो फिर मैं बनाए हूँ। और घर वाले मन भी देखत होही ना, तो बोलही भी कि वीडियो बना जैसने सब करके। और मोबाइल अच्छा से पकड़े रहूँ, मैं भी अच्छा से रखे रहूँ, तो जाके बने हे। एकदम दिमाग खराब हो गए रे, का रे? अब देखो संगवारी हो, हमन अनूपपुर में पहुंचे हैं अभी, अनूपपुर जंक्शन। ये ब्लॉग बनाए के चक्कर में हम और पानी प्यास लगा। ये ब्लॉग बनात का हाथ लेके दे। नहीं, नहीं, नहीं मिला इतना घुट पानी। छीन के ले जाई संगवारी हो, मोर मोबाइल अंदर करे लगी। हाँ, संगवारी हो, ओकर बाद रात के टाइम है, यहाँ रात के 10 बज चुके हैं और सब सोत रहिस, मैं वीडियो बनात हूँ कि रात को वीडियो बना लेती हूँ, ऐसे करके वीडियो बनाऊँ। कौन से जंक्शन, इसमें बिल्कुल भी आइडिया नहीं है। और एकर बाद सीधा अगला दिन सुबह मॉर्निंग के वीडियो हरे, एकदम जस्ट सो के उठे हूँ, ओकर बाद मैं फ्रेश व्रेश हो गए, ब्रश व्रश करके मैं वीडियो बनाए हूँ। मस्त सीन दिखात रहिस ओकर वजह से, और मैं खुद के भी वीडियो बनाए हूँ और आगे में आप मन ला देखे ल मिलही। और संगवारी हो, आगे के ब्लॉग ला आप मन जरूर देखो, आगे बहुत अच्छा अच्छा वीडियो आने वाला है आप मन के लिए। अभी तो शेयर नहीं करे हूँ, लेकिन यही वीडियो अच्छा अच्छा देखो। देखो, ये हरे आगरा, देखो लिखा रहिस हे। आए मन खड़े हो, सब देखत, मैं वीडियो बनात हों करके। संगवारी हो, अभी सुबह के टाइम है, सुबह के 6 बजे और मैं ब्रश व्रश करके फ्री हो गया, मतलब फ्रेश हो गया। और अभी मैं बैठे हूँ, अभी आगरा में है, आगरा, आगरा सब बहुत भीड़ है, पता है, शायद रामपुर या फिर कुछ रहिस, पता नहीं, ऐसे भी कुछ बोले, बहुत भीड़ होथे करके, भीड़ बहुत रहिस। अभी दिल्ली पहुंची ना, तब ज्यादा रही, अभी आगरा में है तो। मैं कंघी वंघी करूँ जात हूँ, काई करूँ, अभी जूड़ा बांधे रहूँ, चोटी करे रहूँ, रात को सोए रहूँ। हाँ, ये तो आगे कर दीजिए, यही हरे। मेरा भी बना दो ना, मैं तो बना ही रही हूँ। बोला धक्का बस मत। अच्छा दीदी। आजा भाई ने, हाँ, अच्छा हाथ पकड़े। अच्छा दीदी। हाथ वाथ फंस गए थे जाके। देखो संगवारी हो, मस्त नदी हरे जलंधर के, मस्त भरे हे, आधा नहीं भरे, आधा नहीं भरे हे। उधर मस्त एक साइड में है, देखो पानी, वो पेड़ हरे पूरा। कुछ नहीं दिखात इधर से तो, पानी के नजारा। देखा तो वो अच्छा दिखा, देखा। संगवारी हो, मैं दरवाजा के पास बैठा हूँ, देखो। ट्रेन रुक गई। नेहा, नेहा भी उतर गई, पता है, अब मैं नहीं उतर सकूँ, बहुत ऊंचा है कल। देखो, आत हे यहाँ, हमें वीडियो बनात हे। ये तो कट गया था इसने। अब क्या हुआ? यार, मुस्कान निषाद आई है। चलो, चलो। तो संगवारी हो, हमन लोकेशन में पहुंचने वाला रहिन, जस्ट ट्रेन बंद हो गई रहिस, ओकर वजह से हमन बैठे लगिस हे। तो आगे के वीडियो आप मन ला अगला ब्लॉग में देखे बर मिली, तो लाइक सब्सक्राइब कर लो संगवारी हो।